हई सगर धुए धुए लौकता ई लगता कि आग का कोई सुन गइले बा लोग लगता ना कि ठंडा पाला के दिन बा आ सुन गइले बा सुन लगता कोई आग हम भी तनी ले ली पुआरा बा आ लेके आ तनी ताप ले ठंडा पाला के दिन बलही बा हाय आ भैंसियों के भी सुंगा दे हम घरवा में कौन चीज में बहानी लड़की तो ठीक बिया वो बिया उनका छोटी हो छोटी कैसे अच्छा देखो तुम तो कैसे हो ठीक हाल चल बना पक नती हाल से पूछा तो काहे इस गाड़ी से चलू देखो तेरा पुआरा बहाने तक तू हाल चाल पूछ ले बारो हमार तो हाल चल मुझे पूछना तो क्या करी हां ठीक बा हां आ काहे से पूरा ले लेत तू तारा गर्मी लगता है ना हाँ तो काहे खातिर ले जाइल जाला ठंडा के दिन बा आ देखत रह कितना धुआं धुआं भइल बा देखत नहीं खा सगरो तो हम भी ले जाते तापे खातिर तो हाँ तो नहीं पूरा में ताप लेबू हमारा से इतना भोजन ना उठी हमरा तनी से काम बा हम इतने ले जाए आ फिर हमरा जब जरूरत हुई तो फिर आके हम ले जाए और कुछ बोले के बा ये परेशान मत कर हमरा मिल आई के का पूरा हो कोई को के ये हमार हो तुहार हो हां हमार हो आ तहार बाबू जे पैसा वाले हलन गिन के तो या नहीं क्यों कहत बाबू पैसा वाले लहन गिन के हां तहारा से नहीं बेचले बरम पूरा बा जा हमरा से बकवास मत कर हमरा के ले जा तो अपने ठंडा लगता हमरा अपने ठंडा तो तू हाल के लिए चल जीबू रोक देबो हां रोक देबो हम काहे करती हमार ना पता तो जा जैसे जाता हमरा से परेशान मत करो तू ए सुंदर बड़ू बड़ी गोल बड़ू हमरा से प्यार कर चेहरा देखे देखो तोरा करिया मुंह हर बार हमरा से प्यार कर दो बार जिंदगी बिटिया से चलो प्यार करे करिया मुसर माई की बात काहे मारत हुआ हमरा के प्यार को के जाल में फसावत भगला कि नहीं जैसे मारा बेट भर के प्यार करबो मारा जी हां तो का करबो मारा जी आराम से मार बस भाग मतिया हमरा के रात प्यार अच्छा मारा तुम ना तो कर ठीक बा जा कर हां देख लो हां तो देखिए तो देख लो ई पापा लोग तो पैसा कितना रखले देख बोले लो ए सुना क्या हुआ अरे लाइन पर क्या कर रही लाइन पर ये पैसा कहां से हो चोरा के लिए हो हम चोराई नहीं हां हमार घर में पैसा बिगड़ रहला समझ लो सुन जा बैठा आबो ये बैठा कहां से तो पैसा लियो की दिला सा और भैया ना बाहर से कमा दिए दिखाओ पैसा बतानी अच्छा रुको देख कितना बा ढेर बा हो तुम तो पैसा बा अभी ना पहले प्यार मोहब्बत के बात बतिया लो तो बाद में देखो पर चालू बा हां तो बतियाई ठीक बा तार से बतियाई बैठा हां पैसा सब देबा ना हां दे दे सब दे देबा लो हां ठीक बा अभी लाइन पर बतिया देखो हम तारा से प्यार करीला तू कितना सुंदर बारा तू कितना अच्छा बारा आई तू गोसिया न तो प्यार कर लो ना हमसे से तो हाँ। चलो वो घर में पिछड़िए चलो चल गाली जगह बैठ बैठ कहां बेटी कोई चीज रहा बाबा बैठ मत बैठ देखो तारा कहला पे हम पूजा से हम आ गई तारा बोलैला पे हम तारा से प्यार करीला प्यार मोहब्बत के पास करल जाई हमनी के दोनों के मंदिर में शादी करल जाई तो हमरा से शादी कर दो हां करो आ शादी करल जाई मंदिर में करे के अल्लाह का कोर्ट मैरिज कर ले तो हमनी के दोनों को शादी हमनी के अपन रहे के अलग हमनी के चले के की बानू हाँ तो पैसा भरपूर रखले रही शादी करे के न तो पैसा चाहिए न हाँ सही को दिया अच्छा लाइक तो ना ये निक दे रही चलो के घरे भैया हम हो जात हम हां कत हाथ में पैसा ले ले वही ला है बाबा गिनत कबारा हो
एगो ही केने ससुरा गोइल बा आज भेटा जी तो के बड़ी मारी में तो बहुत नाच नचै गई है बा नो तो रोज हमारे खातिर मिले खातिर ओ ही ससुरा ई का पतरी मोदी आई तो ये ना हमारा पकीटवा में पैसा बा रोज रोज गायब कर देता है कि हिजा लइकिन के देता रूप करे आई का करता रे कुछ ना हो भैया कुछ ना करता बे हई लड़की के पैसा देता रे हई का कइल बे हाय रोज हमरा पैसा मिले हमारा पैकेट में तू ही ना पैसा गायब करता बे रे हो कहत नहीं कि हमरा पैसा में कहां जाता तू तो कहला कि खटिया पड़ल रहे त हम ले ले नहीं तू भैया से चोरा के लिया तेरा पैसा खटिया पर कहता पड़ रहल हां ओए करे तू आदो छोड़बे कि ना है छोड़ दे आदो छोड़बे कि ना बड़ा चालू बारन तू पैसा चोरावे वाला आदो छोड़बे कि ना छोड़ दे हैं आपको कितना मिले लौकत रहे यही से तू खींच ले बारे ढेरी भर के आई होते को लड़की पटावत रे हैं ये न करे तू पैसा पे लड़की पटेबे हैं पढ़े ध्यान नहीं कर केतरा लेको चालू हो लड़की पटाई हैं आके ये पैसा पे लड़की पटा मारम न ससुर तोड़ दे तार गोला में हाथ करे है कहिया ले कुल काम करते रहे ने कहिया ले कुरे आज बोले ए हम जात नहीं आज अरे पहले पैसा दे आ तू कैसे भैया लड़का ले फुसेला के पैसा मांगत रही है पैसा हमरा काम रहे तो कर्जा न लेनी काम होता कर दे पहले पैसा दे अरे दो न तो 12 बजे मुझे जेबू ये कुल तोरा जिम्मा काम बा रहा है तू हमारा भाई के बिगाड़ न भाई रे हैं इहे हमारा भाई के बिगड़ ले बिया तो रोज रोज पैसा चोरा के लिया होता आई तोरा के देता है तोरे काम हो बिगाड़ न तो पहले चोर ना रहल बहुत हरामी बारन आए पैसा चोरा के लिया तो हम लोग बदनाम करत रह ये हरामी बा तू हरामी नहीं खी तू नहीं करके अपने जेल में फसल भी तू रोज रोज पैसा चोराता न तो पैसा चोरावे के हाल जानत रहल ए पैसा चोराए के प्यार करे के हाल चाल तो ना पैसा चोराए कहां ना जानी हां तू के सिखैले बा तू ही ना कहले हमको कि पैसा चोरा के लिए हम तार से प्यार करब हई करब हम करब बड़ा चालू बारन बक हम जाता नहीं ना ये ला जा जा तहरा भाग जल्दी भाग बताओ हो ससुराई कहत नहीं कि हमार पैसा काहे गायब होता रोज रोज हमारा पैकेट मिली पैसा चोरा के लिए 2000 रुपया अब बताओ कि लड़की के देता मुझे खटिया खड़ा ई बीच हमरा बोल न कदे ऐसे पैसा चोराई तो हो हैं चलो अब नमस्कार प्रणाम हम है सोनी राज नमस्कार भैया प्रणाम हम धर्मेंद्र अकेला दिल पे मतलब जे भैया हमनी के आप लोग खातिर के मनोरंजन वीडियो बनमे जैसे कि देखनी है कि ढेरी भर के लड़का बा हते एगो लड़की के चक्कर में पड़ के आ रुपया पैसा चोरा लिया के करे के देता आई कैसन बाड़ी की रुपया ओकरा से मांगत तारी अपना जाले फंसा के तो ऐसा कुछ काम ना करे कि छोट लड़का बा ओकर बुद्धि नहीं के पैसा ले ले बा तो प्यार के जाले फंसा के ओकरा से पैसा खींचो तो ऐसा कुछ होता भैया बहुत से माने लड़की बाड़ी सब ऐसे ना करे के चाहिए भैया अगर हमनी की वीडियो अच्छा लगे तो लाइक कर शेयर कर सब्सक्राइब कर जा तो यही वीडियो से दीजिए विदाई अगले वीडियो में फिर मिल जाए जय हिंद जय भारत जय भोजपुरिया समाज।